त जी हाँ संगवारी हो, आज बात करत हन हमन कुंभ के मेला के बारे म, जो कि साधु संत महात्मा ज्ञानी मन वायरल होथे। मगर यहाँ तो भाई कुंभ के मेला म कोखरो खूबसूरती, कोखरो ज्ञान अउ कोखरो आँखी ह हो जथे। त आवा वीडियो म बने रहो, जानबो हमन। जी हाँ संगवारी हो, आज बात करत हन हमन कुंभ के मेला के बारे म, यानी कि संगवारी हो ज्ञान के जगह, यानी कि शक्ति अउ भक्ति के जगह के बारे म। तो कुंभ के मेला म संगवारी हो, आज के डेट म साधु संत महात्मा ज्ञानी भर ह नइ होवय। आज के डेट म कोखरो खूबसूरती, कोखरो ज्ञान अउ कोखरो आँखी ह घलो हो जथे। त हमन बात करथन संगवारी हो हर्षा रिचारिया के बारे म। जी हाँ संगवारी हो, एला सोशल मीडिया के अनुसार से सबसे खूबसूरत साध्वी के टैग लग चुके हे, यानी कि संगवारी हो लोगन मन अतका ज्यादा एला पसंद करिस हवय। और साथ ही साथ कुंभ के मेला म संगवारी हो निरंजनी अखाड़ा के रथ म बैठे के बाद म विवाद अतका बढ़िस हवय। और सनातनी लोगन मन के कहना हे संगवारी हो कि यह भगवा के अपमानजनक हे, काबर के ओखर बैकग्राउंड के हिसाब से कहत हवय। और साथ ही साथ संगवारी हो कि कुंभ के मेला म इतना ज्यादा वायरल होइस हवय कि लोगन मन पसंद के ऊपर पसंद करत हे, जेकर से एक टैग भी लगा दिस। ये बहुत बड़े सोचे के बात हे संगवारी हो। जी हाँ संगवारी हो, अब बात करत हन हमन आईआईटी बाबा के बारे म, यानी कि कुंभ के मेला म दूसरा नंबर के वायरल होने वाला बाबा के बारे म, जेकर जानकारी के मुताबिक हे संगवारी हो, आईआईटी बाबा के असली नाम अभय सिंह हवय, जेन ह संगवारी हो आईआईटी बॉम्बे से पढ़ाई करे हवय। और कुंभ के मेला म जब यह वायरल होइस और ये भगदड़ मची संगवारी हो, तेला रोकने वाला जुन्ना अखाड़ा हरे। और एला काबर रोके गे हो तो फाइनल मोला पता नहीं है, एला गूगल में सर्च कर लूहू। मगर संगवारी हो, यह सबसे ज्यादा पढ़े लिखे बाबा में से एक माने जाथे, जो तेजी से वायरल होइस हवय यह कुंभ के मेला म। जी हाँ संगवारी हो, अब बात करबो हमन कुंभ के मेला म पहली नंबर के वायरल होने वाला लड़की, यानी कि संगवारी हो मोनालिसा के बारे म, जेन ह अपन आँखी के खूबसूरती के कारण से लोगन मन ला अतका आकर्षित करिस के ह तुरंत वायरल हो गे कुंभ के मेला म संगवारी हो। जानकारी के मुताबिक हवय यह कि इंदौर के रहने वाला हरे और कुंभ के मेला म यह फूल माला बेचे बर आए रहिस हे संगवारी हो, जेन ह लोगन मन एखर आँखी ला देखे के बाद अतका आकर्षित हो गे, जेखर से कुंभ के मेला ल घलो भुला गे मोर हिसाब से। जेखर कारण से संगवारी हो यह भारत अउ बाहर म भी अतका वायरल होइस हे, जेला संगवारी हो सबसे खूबसूरत आँखी में से एक ला टैग लग चुके हवय। ये जानकारी मिले हे सोशल मीडिया के अनुसार से संगवारी हो। त जानकारी कैसे लगिस एला कमेंट म जरूर बताहू संगवारी हो, अउ वैसने वीडियो देखे अउ जाने बर सब्सक्राइब कर लूहू अउ फॉलो कर लूहू संगवारी हो।